अगर आप मन के गाय गरुवा बीमार पड़ जाथे, त आप मन का करथा? जाहिर हे, पशु चिकित्सालय म इलाज करवाथा। फेर अगर अस्पताल म हमेशा ताला लगे रही, तब का करिहा? देखव, एक अइसनहे अस्पताल के एक रिपोर्ट। पशु चिकित्सालय नाम मात्र के होगे हे। इहाँ पशु मन के ना त ठीक से इलाज के व्यवस्था हे अउ ना ही बीमार पशु मन ल रखे के। अधिकारी कर्मचारी मन के मनमर्जी से इहाँ ताला खुलथे अउ बंद होथे। फेर कतको जुआन जाव, ताला बंदे मिलथे। आसपास के गांव के लोगन मन अपन पशु ल ले दे के इहाँ तक लाथे, अहू ताला बंद देख के निराश वापस चले जाथे। ग्रामीण मन त इहाँ तक आरोप लगाथे कि इहाँ के अधिकारी कर्मचारी मन पइसा के लालच म घर घर जाके प्राइवेट इलाज करथे। ग्रामीण मन जब भी आथे, ताला बंद मिलथे। सही टाइम म इलाज नइ मिले सेती कई किसान के पशुधन के नुकसान हो चुके हे। पशु चिकित्सालय बस नाम भर के रह गए हे। अइसन नइ हे कि सरकार के नियत म कोनो खोट हे, फेर अधिकारी कर्मचारी मन अतलंग मचाथे, जेमा सरकार ल लगाम लगाए के जरूरत हे, जेकर से लोगन मन के गाय गरुआ के इलाज सही बेरा म सही तरीका से हो सके। बेमेतरा ले डिजिटल रिपोर्टर टुमेश जायसवाल के रिपोर्ट।